बी बड़े सोह्ने, तेरी जगशाला बी बड़ी सोह्नी ते तेरी संगत बी बड़ी सोह्नी। में आखेआ, "ओह् केह् गल्ल?" आखन लगे, "बड़े प्रेम कन्नै सत्संग सुनदे न, बड़े अच्छे तरीके कन्नै सत्संग सुनदे न। ते जेह्ड़ी इ'यै भक्तें दी नशानी दस्सी दी ऐ कि जिसलै संत बोलन ते कन्न इ'यां घोड़े आंगर खड़े करी लैंदे कि कोई बोल कन्नें दे बाह्र नेईं जाए।" ओह्दे हिरदे च सीताराम दा वास होंदा। में निं आखदा, तुस दिखदे ओ, सारे संत आखदे न। श्याम सुंदर जी बी आखा दे हे, "जिन्ना भजन च मन इत्थै लग्गा दा ऐ, महाराज जी ने कुतै निं लगदा।" में आखेआ, "18 साल होई गेआ, वेद मंत्रें दा उच्चारण होंदे, करोड़ें दे स्हाबा जप तप इत्थै होई गे।" साढ़े ब्राह्मण समाज, आचार्य लोक दिन रात जप करदे न, साधु समाज, ते जित्थै जप तप होवे, ओह् जगह तीर्थ बनी जंदी ऐ। किन्ने बारी संत थुआड़े मूंहां चों राम राम कुआंदे न ते आखदे, "जेह्ड़ा इक बारी राम आखे," शिव जी आखदे, "पार्वती, में उसी तिन्न बारी प्रणाम करना।" ते संतें किन्ने बारी राम नाम कुआना थुआड़े कोल? ते अज्ज दे इस विष्णु जग और संत सम्मेलन दे छेमें दिन विच अस प्रवेश करा दे आं। हर साल 10 दिन एह् सम्मेलन चलदा, 4 तरीक धोड़ी, अज्ज छेमां दिन ऐ। तो अज्ज दे साढ़े अतिथि संत परम पूजनीय पठानकोट दे श्री रजिंदर दास जी मेरे कन्नै बैठे दे। गौ भगत, गौ सेवक, पठानकोट जिसलै तुस डलहौजी रोड उप्पर जाओ ते रोड दे कंढे बड़ी बड्डी गौशाला, आपूं गवें दी सेवा करदे न। दोए पति पत्नी गौ दी सेवा करदे न, गवां बड़ियां न, गवें दी सेवा करदे न। तो बड़ा सुंदर वातावरण ऐ उत्थै। इ'यां जि'यां सच्चें गै अस वृंदावन आई जन्ने आं, ऐसा सुंदर इ'नें उत्थै वातावरण बनाए दा। पैह्ले नौकरी करदे हे, बड़ी शैल, बड़ी अच्छी। यकदम गै इ'यां झटका बज्जा, बराग होया, बास फकीर होई। तो इन्नी कड़ाके दी ठंड बिच पठानकोट दा साढ़े बार्डर दे लोकें, गरीबें लेई एड्डी दूर आए न। मैं अपनी तरफा और सारी संगत दी तरफा बड़ा बड़ा इंदा धन्यवाद करङ कि एड्डी दूर आनियै असेंगी भगवान दा नाम सनान आए न। फिर कन्नै बैठे दे साढ़े योगा आचार्य हीरानगर दे अशोक जी योगी न। जि'यां एह् आसन च बैठे दे न, कदें इ'नेंगी साफ रक्खो ते मिगी मेद ऐ कि बेही र'वो। योगी दे लक्षण होंदे न। ते असें कोई 5 मिंट नहीं बठोंदा, तां साढ़े योगाचार्य अशोक जी बड़े व्रत, कोई मतलब नहीं दुनियादारी कन्नै। मैं ते बड़े तरले पाइयै इ'नेंगी उप्पर लेआंदा, नहीं ते नहीं सामने आवा दे। आखदे, "मैं केह् लैना दुनियादारी कोलों?" तो मैं प्रार्थना कीतियां ते चलो जग च आए ना हून 2 साल बाद। मैं चलो संगत गी दर्शन देई ओड़ो महाराज जी। तो मैं अपनी तरफा, संगत दी तरफा इंदा भी बड़ा बड़ा धन्यवाद करूँ। साढ़े स्थानीय पंडित बड़े अच्छे कर्मकांड, साढ़े बब्बू पंडित जी थुआड़े सारें दे परिचित, अरनिये दे रौह्ने आह्ले, मैं इंदा भी बड़ा बड़ा धन्यवाद करूंगा। तो असें हून सत्संग दा नजारा लैना ऐ, सत्संग दा मजा लैना ऐ। जो संत बोलन, ओह् मोती असें चुगने। हंस दा कम्म ऐ मोती चुगना। तुस सारे गै हंस ओ, हून मोती चुगो। संत दे बोल जेह्ड़े, ओह् मोती होंदे। सेवा जेह्ड़ी ना, सेवा, एह् बंदे गी परमात्मा कन्नै मिलांदी ते महान बनांदी। जिसले पांडवें जग कीता ना, राजसूय जग, ते 12 करोड़ ब्राह्मण उत्थे रुट्टी खान आए। 12 करोड़ ब्राह्मण। ते बाकी आह्लें दी गल्ल सुन, पांडवें एड्डा बड्डा जग कीता। महाराज जी, जिसले भगवान कुसै दी बांह फड़दा ना, ते ओह्दे कोलों अच्छे कर्म करवांदा। जिसले थुआड़े कोलों अच्छे कर्म होन, समझ लैना थुआड़ी बंसी आह्ले ने बांह फड़ी ओड़ी। एह् चेता रक्खेओ। जिस दिन तुस अच्छे कम्में कोलों दूर होई गे, समझ लैना कोई भयंकर पाप आई गेआ जिन्नै सानू परे संडियै मारेआ। तो पांडवें दी बांह बंसी आह्ले ने फड़ी दी ही, ते उंदे कोलों एड्डा बड्डा जग कराई ओड़ेआ, एड्डा बड्डा जग कराई ओड़ेआ कि 12 करोड़ सिर्फ ब्राह्मण रुट्टी खान आए, ते बाकी लोकें दी गल्ल गै सुनो। ते सारें दी सेवा लग्गी गेई थाएं थाएं। दिक्खो सेवा दा महात्म। ते भगवान कृष्ण ने केह् सेवा लेई कि सारे ब्राह्मणें दियां जूठियां पत्तलां में चुक्कनियां। कु'न? भगवान कृष्ण। एह् लीला करियै भगवान ने असें लोकें गी संदेश दित्ता, उपदेश दित्ता। एह् भगवान गी केह् लोड़ ऐ कुछ करियै, ते भगवान ऐ। लेकिन असें लोकें लेई ओह् करदे न, जो कुछ करदे न, सानू समझाने लेई कि जिड्डा मर्जी भी बड्डा बनी आया, लेकिन मन नीवां रक्खेआ, मन नीवां रक्खेआ ते मत उच्ची रक्खेआ। जिदा मन नीवां ते मत उच्ची ऐ, ओह् जिद्धर भी जाग, उसदी पूजा होंदी ऐ महाराज। ते भगवान कृष्ण ने आखेआ भी इंदी सारें दियां जूठियां पत्तलां में चुक्कनियां। सारे आखन लगे, "महाराज जी, एह् कैल्ली?" भगवान आखन लगे, "एह् विप्र समाज ऐ, भगवान दे मंत्र बोलदे न, भगवान दा भजन करदे न। भजन करने आह्ले दी सेवा करो, ते जेह्ड़े भजन करा दे न, उंदा हिस्सा थुआड़ी गोदी च पौंदा जा। ते जेह्ड़े ब्राह्मण इत्थै जप करा दे न, मंत्र बोला दे न, जेह्ड़ा तुस कोई इत्थै कोई लप लप चौल पैसा पा दे ओ, ओह् जप दा हिस्सा जेह्ड़ा थुआड़ी गोदी च पौंदा जा।" इ'यै तरने दा इक तरीका ऐ। तो मैं मता नहीं बोलदे होई, मैं ते सिर्फ 9 दिन सूचना गै देने ताईं आं, बस सूचना केह् ऐ। दूसरा, साढ़े मथरे चक ग्रां दी संगत, हीरानगर दे तसील च मथरा चक ग्रां, उ'नें 40 गद्दे दित्ते न लोकें दे बौह्ने लेई। थोड़ी थोड़ी उगराही करियै पैसे भेजे ते संगत ठंड ऐ, गद्दियां पर बवे। दिक्खो, सोच दिक्खो कैसी ऐ, किन्नी अच्छी सोच ऐ। भई ठंड ऐ, लोक गद्दियां पर बौह्न। तो मथरे चक ग्रां दे नां दी ताड़ी मारो, जिन्हें 40 गद्दें दे पैसे दित्ते न कि संगत जेह्ड़ी ऐ गद्दें पर बवा करो। साढ़े तरसेम जी ब्यासपुर परलाह दे, प्रजापत तरसेम, 10 गद्दे उ'नें दित्ते न लोकें दे बौह्ने लेई। ठंड ऐ भाई, अजकल सब लोक सुखी होई गेदे न, सुखम होई गेदे न। भुंञां ते कुसै दा बी बौह्ने गी दिल निं करदा। ते में तां तुसें गी दस्सा दा, एह् जेह्ड़ा ऐ, रब्ब दा घर ऐ। रब्ब दे घर तुस इक लीर बी देगे ओ ना, इक लीर, ओह् बी थुआड़े लेई थाने दी थान कपड़ा बनी जाना। द्रौपदी ने कृष्ण गी इक लीर दित्ती ही ते औखा टैम आया हा ते पंडें दी पंडां साड़ियां बनी गेइयां हां। एह् रब्ब दा घर ऐ, इत्थै तुसें गद्दा देआ दे ओ, अग्गें खरे थुआड़े लेई पलंग बिछे दे होन, बड्डे बड्डे दीवान बैड बिछे दे होन। जिसलै तुस जाओ तो सारी संगत गै बड़ा अच्छा सेवा सैह्योग करा दी ऐ। तो मैं हून पैह्ले 10 मिनट लेई साढ़े बब्बू पंडित जी उ'नेंगी प्रार्थना करन कि आशीर्वाद देन। फिर साढ़े संत जेह्ड़े आए दे न, उं'दे कोलों कोई गौ महिमा, संत महिमा सुनगे, क्योंकि दूरा आए दे न पठानकोट तो, असें उं'दे कोलों गै मता लाभ लैना, सुनना ऐ ते नंद लैना। जय श्री राम। हरि ओम। एह् जेह्ड़ा कार्यक्रम 10 दिन चला दा ऐ, एह् लाइव प्रोग्राम चला दा ऐ। एह् बी सोचेओ कि तुसें गी इत्थै कोई निं दिक्खा दा, तुसें पूरा हिंदुस्तान दिक्खा दा। सत्संग च बैठे दे ओ, छड़ा हिंदुस्तान निं दिक्खा दा, देवी देवते दिक्खा दे, पितर दिक्खा दे। थुआड़े पितर बी खुश होआ दे होने न, देवते बी खुश होआ दे होने, भई वाकया थुआड़ा मनुष्य जन्म लैना धन्य। जिसलै तुस सत्संग जंदे ओ, अच्छे कर्म करदे ओ, ते देवी देवता बी थुआड़ी प्रशंसा करदे न कि तुस मनुष्य जन्म लैने दा मकसद पाई गे, थुआड़े पितर बी थुआड़ी तारीफ करदे न। तो मैं तां दस्सा दा कि लाइव चला दा प्रोग्राम जेह्ड़ा इत्थै चला दा। जय श्री राम। हरि ओम। आदरणीय, वंदनीय, पूजनीय संत शिरोमणि जोगेंद्र शास्त्री जी महाराज और उनके सानिध्य में आई हुई संगत और संत समाज, आप सभी को मेरा प्रणाम। बड़ा सौभाग्यशाली समय है, बड़ा गै चंगा दिन ऐ कि असेंगी दो घड़ियां सत्संग सुनने गी जां सनाने गी मिला करदा ऐ। और उच्च कोटि दे संतें दा समागम जां उं'दे दर्शन होआ करदे न। संतों के दर्शनों का लाभ जो है, ये अति दुर्लभ होता है। तुसें सारे लोकें गी मती मती मुबारक ऐ इस जग मंडप दी और अयोध्या दे विच राम मंदर दी मूर्ति स्थापना होआ दी ऐ 22 तरीक। मैं तुसें गी एह् सनेहा देंग, अयोध्या दे बिच्चा कलश आए दे न, कुंभ, साढ़े अरनिया ठाकुर द्वारा, उं'दे बिच चौल भेजे दे न उ'नें अयोध्या आह्लें, साबते चौल न, अक्षत कुंभ। जेह्ड़े कुंभें च चौल आए दे न, उ'नें असें आखे दा ऐ कि तुसें सारे ग्रां दे बिच बंडने न। कल्ले अरनिया नेईं, जिन्ने बी बार्डर दे ग्रां न, उं'दे च ड्यूटी लग्गी दी ऐ कि सारें गी ओह् चौल देने न। हून जेह्ड़े चौल उत्थूं आए दे न, उ'नेंगी असें केह् करना? जे तुसें कोई चौल देई जाग पूड़ी बन्नियै, इक चिमचा चौल, फिर तुसें सोचना कि इ'नें चौलें गी अस केह् करचै, खाचै जां चारचै? ओह् एह् बी तुसें याद रक्खना, जेह्ड़े चौल तुसें थ्होन, जे थोड़े होन ते उं'दे च होर चौल पाई लैने, लेकिन साबते चौल पाने। अक्षत, जो टूटा हुआ ना हो, उसे अक्षत कहते हैं। साबते गै चौल उत्थों आए दे न, जे उं'दे बिच गड़ाने होन तां साबते गै चौल गड़ाने। और जिस दिन राम मंदिर दी स्थापना ऐ, 22 तरीक, उस दिन सुन्ने दा सूरज उगना ऐ, बड़ा बधिया सूरज निकलना। तुसें सारे लोकें त्रामे दे गड़बे दे बिच संदूर पाइयै, बिच गलाब दा फुल्ल जां गुट्टे दा फुल्ल पाइयै, शक्कर पाइयै, तां सारे लोकें सूरजै गी अर्घ देना बडलै, चढ़दे सूरजै गी। ओह् जेह्ड़े अर्घ देना, ओह्दे कन्नै गै चौल फुल्ल, उ'ऐ जेह्ड़े चौल लैने ते थोड़े सूरजै गी अर्घ देना। इक, जेह्ड़े चौल बचे दे न अर्घा बिच्चा, उ'नें चौलें गी अपने मत्थे कन्नै लाना। ये यहाँ पे वो साबुते जो चावल हैं, उनको तिलक करना होगा आपको मस्तक के ऊपर। फिर जित्थै तुस पूजा करदे ओ, अपने पूजा रूम दे विच उस दिन राम दरबार दी फोटो इक लानी, जिस दिन मूर्ति स्थापना ऐ। जे पैह्ला लग्गी दी होऐ ते नमीं आह्नने दी लोड़ नेईं। राम दे फोटो गी तुसें, भगवान गी फुल्लें दा हार पाना ते ओह् जेह्ड़े चौल न, उं'दे मत्थे गी लाने। राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, पूरें गी थोड़े थोड़े चौल उं'दे गै चाढ़ी ओड़ने, चौल जां मत्थे लाई ओड़ने। जेह्ड़े होर चौल बची जान, जे चौल होर बचे दे होन, ते ओह् तुस प्रसाद दे रूप दे विच खीर बनाइयै ते ओह्दा भोग लाई सकदे ओ। जां मंदर दे विच सारे लोक किट्ठे होई जान, उस दिन 12 बजे कोला लग्गियै ते 1 बजे तकर तुसें सारे लोकें संकल्प करना कि श्री राम, जय राम, जय जय राम दा गै जाप करना। तुंदा 1 घैंटा कीते दा जाप जेह्ड़ा ऐ, ओह् अखंड, वो इतना बड़ा यज्ञ हो जाएगा कि आपको धर्म, अर्थ और काम, मोक्ष की प्राप्ति हो जाएगी। इसलिए वो समय बड़ा शुभ है। देसी घ्यो दी जोत जगानी, जिंदे घर गौ रक्खी दी होऐ, ओह् गोके घ्यो दी जोत जगान। सारें कोला उत्तम होंदी गोके घ्यो दी जोत। जे कुसै दे गौ नेईं होऐ ते मांझे घ्यो दी बी जोत जगाई सकदा ऐ, मना निं ऐ। जोत बी जरूर जगानी ते सारे लोकें माला पकड़ियै ते श्री राम जय राम जय जय राम दा जाप करना। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। मेरे राम सहारा बन जाओ। मेरे राम सहारा बन जाओ। नंदलाल सहारा बन जाओ। नंद मेरे राम सहारा बन जाओ।